बजार को आसीगला दमदार कार दमदार माइलेज सह जबरदस्त लुक ग्राहक मध्य करुछंती पसंद। आजिका दिन में समस्त को कार दरकार। कार टीए घर आगे रखा समस्त को भल लगे कारण यह एवं संभ्रांतर प्रतीक। देखा गले समस्त घरे अच्छी चारि चकिया गाड़ी। कंपानी माने मध्य ग्राहकों चाहिदा उपरे रखुछंती नजर आउ लॉन्च करुछंती भली की भली कार जहाँ एवं करिछि होंडा। कंपानी निजर सबुठु लोकप्रिय कार रो नुआ मॉडल को लॉन्च करिछि। ए कार हेउछि होंडाई रो न्यू क्रेटा एनलाइन। आसंतु जानिबा ए कार विषय रे। कंपानी कहिबा अनुसार क्रेटा एनलाइन ने रहिछि ट्रैक इंस्पायर्ड एंथोटिक सिस्टम। नुआ क्रेटा हेउछि डायनामिक एक्सपीरियंस सह मिड राइज एसयूवी। एथिरे रहिछि खास डिजाइन लैम्ब्रेज और ट्यूडे डायनामिक टेक्नोलोजी जहाँ कार को प्रदान करिथाय परफेक्ट बैलेंस। जदि आमे दाम उपरे नजर पकाइबा एहार दाम रहिछि 16,82,000 टंका। टॉप वेरिएंट पई आपन को खर्च करबा को पड़िबो 20,29,000 टंका। ए एसयूवी हेउछि एन लाइन नो तृतीय मॉडल। यह पूर्वरु i20 एवं वेन्यू रो एन लाइन वेरिएंट लॉन्च होइथिला। एबे सुधा कंपानी एन लाइन मॉडल लो 22,000 यूनिट बिक्री करि साइछि। एबे क्रेटार ऑनलाइन लॉन्च हला परे खुशी होइछंती कंपनी सीईओ। यासो कहछंती जे स्पोर्टिंग एवं परफॉर्मेंस को ध्यान रखी यह लॉन्च करा जायछि। या ग्राहकों को आवश्यकता पूर्ण करिवो। डिजाइन को दमदार करबा पई कार रे प्रदान करा जायछि साइड प्रोफाइल अलॉय व्हील। यासो रेड फ्रंट एवं रियर ब्रेक तथा साइड सिले एसयूवी रो यूनिक प्रेजेंस प्रदान करा जायछि। बम्पर रे स्पेसिफिक फ्रंट सीट बेल्ट ऐड करिछि होंडाई। एथिरे स्पोर्टी फ्रंट ग्रिल भली फीचर्स मिलिबो जहाँ लुक को जबरदस्त करुछि। कार रो कैबिन ने एडवांस फीचर अपडेट करिछि होंडाई। इंटीरियर रे रेड इंसर्ट्स प्रीमियम ब्लैक लुक रहिछि जहाँ दामी कार रे मिलिथाय। कैबिन ने इकोनॉमिक एनर्जी को अपडेट करा जायछि। गियर नेब एवं व्हील आपन को एन लेखाथिबा फीचर्स मिलुछि। अनेक जगह रे मेटल प्लेट ऐड करुछि होंडाई। तबे आपन जथि कार किनबा को चाहंती भलो कथा आज ही जानतु होंडाई शोरूम आ करिनंतु कार बुकिंग। आज बुक कले 30 दिन भितर आपन को कार आपन को घर को आसीबो। ब्यूरो रिपोर्ट कलिंग टुडे लाइव।